झी दिदिया द चाहिँ व शीतला माजु। हजुर। व म्येया बारे भति खँल्हाबल्हा याये मास्ति वल ला। व झीगु छु व बाखं नाप रिलेटेड खः? थ्व चाहिँ छगू सत्य घटना आधारित खँ। हजुर। शीतला माजु धकाः चाहिँ थ्व परापूर्वकालय् झी जुजु सायद रणबहादुर शाह, हजुर, या पालय् मखुला, थन नेपाः देय्‌लय् चाहिँ छगू महामारी फैले जू, जस्तो झी कोरोना धाःथें तुं। हजुर। व फैले जूबलय् चाहिँ व रोग लगे जूपिन्त चाहिँ दक्वसित देश निकाला याना छ्वःगु छगू चाहिँ परापूर्वकालय् व बाखं दु मखुला। हजुर। अले अबलय् चाहिँ व शीतला माजुयाथाय् वना चाहिँ पुजा यात धाल ला चाहिँ थ्व रोग, महामारी हटे ज्यू धइगु छगू किंवदन्ती। हजुर। उके चाहिँ छगू नाटक क्यंगु छु, थन नेपाल एकेडेमीलय्। हजुर। यक्व हे आर्टिस्ट दु उके, मम्मी नं, जिमि मम्मी नं म्हितादीगु दु। नारायण देवी प्रधान, ततःधंपिं वरिष्ठ एक्टर, एक्ट्रेसत दुपिं नाटक। अले थ्व नाटक क्यंबलय् चाहिँ थुकेपिं टाइटल सङ खः शीतला माजु। हजुर। थ्व म्ये चाहिँ जिं हालागु, थ्व चाहिँ भचा ताःहाकःगु म्ये खः। हजुर। अबलय् छगू थ्व नं शीतला माजुया म्ये धाल कि व हे प्रपर छगू व हे लसय्, व हे लय्। हजुर। ले चाहिँ थ्व म्ये हालागु, थ्व म्ये चाहिँ यक्व यक्वस्यां यय्कूगु म्ये खः। धायेबलय् ट्रु स्टोरी का मला र? True story. ज्यू, थुके नं निपु लाइन दिदी। ओके। ट्राई याये नि सर। ज्यू, ज्यू, प्लिज। शीतला माजु स्व हुन परजाया, गथे नवाल। शीतला माजु स्व हुन परजाया, गथे नवाल।